भैरा कका के सुनई अउ अमलेश नागेश के हंसवई तो चारों डहर तहलका मचावत हे। हंसत इंसान ल तो रोलाना बड़ आसान होथे, फेर रोवत अउ उदास इंसान ल हंसाना बड़ मुश्किल हो जथे। कामयाबी के रद्दा म तो बड़ कांटा आथे, अउ अइसे बहुत कम इंसान रथे, जेमन अपन हुनर अउ अपन लगन के दम म अपन मंजिल ल पाथे। नमस्कार, जय जोहार, मैं आप मन के अमित चंद्रा अउ आप मन के हार्दिक अभिनंदन करत हौं हमर संगवारी म। सियान मन कहे हे, होनहार बिरवान के होत चिकने पांत। संगवारी हो, आज हमन बात करबो असने ही अपन हुनर, अपन बोली ले दुनिया ल हंसवावत हमर अमलेश नागेश के, जेहर अपन मेहनत अउ लगन ले हजारों दिल म घर कर गे हे। छत्तीसगढ़ म कॉमेडी किंग के खिताब अपन नाम करइया अमलेश नागेश, जेखर पूरा नाम कोइतूर अमलेश नागेश हावय। अभी अमलेश नागेश के परिवार म ओखर माँ बापूजी, ओकर जीवन संगिनी ओखर पत्नी सविता नागेश अउ वो दोनों के मया के चिन्हा ओखर एक ठा बेटा हावय। अपन बोली अउ कलाकारी ल दुनिया ल गुदगुदावत हमर अमलेश नागेश, जेखर जन्म 19 मार्च 1993 म हमर छत्तीसगढ़ के कोरा जिला गरियाबंद के गांव कामराज म होइस। ओखर माँ बापूजी के बात करबो त ओखर पिता के नाम हेम नारायण अउ माता के नाम सोहत्र बाई हे। अमलेश नागेश के जन्म कोनो अमीर परिवार म नइ होय रहिस, बल्कि एक गरीब परिवार म होय रहिस। संगवारी हो, कुछ कर गुजरे के लगन तो हमर अमलेश नागेश म नानपन ले ही रहिस, जेहर अपन चुलबुली बोली ला सबला हंसावत रहिस। हमर अमलेश नागेश के प्रारंभिक के पढ़ाई गांव गरियाबंद म ही होइस अउ स्कूल के पढ़ाई के बाद म वहीं 14 किलोमीटर दूर चुराह के कॉलेज ले बीए के डिग्री पूरा करिस। संगवारी हो, हमर अमलेश नागेश ला फोटोग्राफी करे के बड़ शौक रहिस अउ अपन कॉलेज के पढ़ाई पूरा होए के बाद म हमर अमलेश नागेश ह एक फोटो स्टूडियो म काम करे लगिस। एखर अलावा हमर अमलेश नागेश ला चित्रकारी करे के शौक घलो रहिस, जेन ला अभी आप मन स्क्रीन म देख सकत हव। संगवारी हो, वही समय म टिकटॉक चलत रहिस, जेखर माध्यम ले आदमी मन अपन कला ला दुनिया म दिखावत रहिन। हमर अमलेश नागेश घलो टिकटॉक म कॉमेडी वीडियो डाले लगिन, अउ जेहर लाखों आदमी के चेहरा म मुस्कान ला दिस, अउ देखते देखत ओकर मिलियन म फैन फॉलोइंग हो गे। लेकिन टिकटॉक ले ओतना पैसा नइ मिल पावत रहिस, जेखर ले अपन परिवार के सब्बो जरूरत ला पूरा कर पातिस। फिर हमर अमलेश नागेश यूट्यूब म आए के सोचिस, अउ अइसने कुछ दिन के गए ले अपन संगवारी मन के साथ म एक यूट्यूब चैनल जोहार छत्तीसगढ़ ला खोलिस, अउ ओमा कॉमेडी वीडियो डाले लगिस। अपन बोली अउ अदाकारी ला तो पहिली ही हमर अमलेश नागेश जनता के मन म घर कर गे रहिस, जेखर कारण ओकर वीडियो बड़ चले लगिस। समय गुजरे लगिस अउ थोकुन दिन के गए ले जोहार छत्तीसगढ़ म समस्या आ गे, अउ ओमा हमर अमलेश नागेश काम करई ला कम कर दिस। संगवारी हो, फिर अमलेश नागेश ह अपन नया यूट्यूब चैनल सीजी की वाइन्स ला लाइस, जेमा खुद हमर अमलेश नागेश कई किरदार करे लगिस, जेमा भैरा काका, बीड़ू भाई, बाबूजी अउ हमर अमलेश नागेश के मुख्य भूमिका हावय, अउ बड़ मेहनत करके अपन चैनल ला बुलंदी म पहुंचाइस। संगवारी हो, हमर अमलेश नागेश के बहुत वीडियो म मिलियंस व्यूज पार कर गे हे, जेमा CG PUBG, CG free fire, CG IPL हावय। संगवारी हो, आप मन ल जान के बड़ खुशी होही कि अब आप मन के चहेता अमलेश नागेश छत्तीसगढ़ी सिनेमा म काम करे लगे हे। छत्तीसगढ़ी सिनेमा म चार चांद लगावत एक फिल्म हे बेनाम बादशाह, जेमा हमर अमलेश नागेश ह साइड हीरो के रूप म काम करे हे। अउ आने वाला समय म अइसे कई फिल्म म नजर आने वाला हे। हमर अमलेश नागेश के साहस अउ लगन बर हमन अतनेच कबो कि बन जातिस कमहू सोच मात्र ले हर काम काज ता, मैं हवा म महल बनातें जी। कभू बलवान त कभू राजा राजमहल के, हर रोज मैं आराम फरमातें जी। नइ मिलय संगी कुछु इहाँ बिना मेहनत के, कर हर काम अपन लगन अउ सूझबूझ ले, वो दिन भी आही तोर करम ले, जब अपन हुनर ले नाम कमाबे जी। संगवारी हो, अगर कहूँ आप मन ला हमर वीडियो अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक करहू, अउ कहूँ अगर आप मन हमर वीडियो ला पहली बार देखत हव त चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू, अउ कमेंट बॉक्स म हमन ला बताहू कि आप मन कसना वीडियो देखना चाहत हव, अउ इसने हमर चैनल म आप मन के मया दुलार बनाए रखहू।